खाइक ना बनावे देला खुदे बनावे, रात में सुतिल तो गोड़ो दबावे, लेकिन मजूरी हमसे करावे, माई रे हमसे धान रोपवावे। अरे हमरा के बहुत तड़पावे, माई रे हमसे धान रोपवावे। नमस्कार भैया लोग। तो भैया लोग ई जौन बतिया सुनल हलो ई हम नहीं कहत, ई हमार मौगी अपना माई के लगे फोन लगा के अरे रोजी रोजी ई बतिया कहेले। तो ये भैया लोग तो हनिए लो बतावलो, जब हम बाहरा जात रहनी तो हमार मौगी कहतिया सबसे निक बाड़े सैया किसानी, ये जी खुश रौरा घरवे में बानी, मुँह मारो कमैला के, ये जी बहरा में गईला के। हम कह देनी ठीक बा, हम घरवे रहे, धान की रोपनी आ गइल बा तो हम उहे धान रोप के आ तहरा के खियाए। तो भाई हो अभी पहले के दिन हम रोपे गई रहनी तो तनी आवत में लेट हो गई, तो हमार मेहरारू झाड़ के हमके बोलतिया कहतिया काजी कहाँ रहनी ये बराली कौना सौतीनिया से मिले गई रहनी हरौरा। तो हम कहनी अच्छा ठीक बा, अरे गलती हो गई, काल से गलती ना हुई। तो मेहरारू कहतिया आ का गलती हो गई, राउर रोज रोज के नौटंकी इहे रही, हम ही काल से रोपे जाए आ रौरा खाना बनाम तब रौरा मालूम चले कि घर में रह के केना खाना बनावल जाला। तो भाई हो ओई दिन से हम ही खाना बनावे लगनी और जात रहे रोप पे। अभी तो मात्र 2 दिन रोपल ही रहे केहू ना से, तो अब अपना माई से कहती है रो रो के कि मजूरी हमसे करावे, माई रे हमसे धान रोपवावे। तो भाई हो तो हनियो लो बतावलो कि आदमी बाहर जाला तो काम क के आवेला हारल थाकल, तो खाना बनावेला आ खाना बना के खा के फिर सुतेला, फिर बिहानी उठेला तो फिर खाना बनावेला आ खाओ के फिर ड्यूटी जाला।